पावर स्टार पवन सिंह के मैनेजमेंट देखला के बाद से अब पता चलता कि इनकर गाना असौ होली के ना आए। एगो और बात हम बता दी कि अगला साल पावर स्टार पवन सिंह के एको गो होली के गाना ना आई रहे, 2 गो गाना रिकॉर्डिंग भी भई रहे लेकिन ओकरा के रिलीज ना कइल गई रहे। काहे कि पवन सिंह के लड़े के रहे चुनाव आ गाना थोड़ा सा होली के बलगर टाइप के होला, थोड़ा सा गुदगुदावे टाइप के होला, तो पवन सिंह रिलीज ना करे दहले। ए साल पावर स्टार पवन सिंह के मात्र आज से भैया आज 21 तारीख है, मात्र आज से 13-14 गो दिन बा होली कोनो अपडेट नहीं है कि गाना आई कि 14 गो ना जैसे कि 9 गो दिन एमे के आ 14 गो ओइमे के लमसम 22-23 गो दिन होली के रह गइल बा। आ अभी तक ले ना पोस्टर रिलीज भइल, ना कोनो अपडेट बा, ना कोनो वीडियो शूट होता ओकर फोटो वायरल होता, ना कुछ। एगो और हम बात बता दी, जबकि होली के गाना बसंत पंचमी के रिलेटेड में आ जाए के चाहिए। एगो और बात हम बता दी कि पवन सिंह के म्यूजिक डायरेक्टर जेकर नाम बा प्रियांशु सिंह, काला ओढ़नी के जब इवेंट भई रहे तो प्रियांशु सिंह ना गई रहे। ओकरा बाद से प्रियांशु सिंह आज तकले पवन सिंह के बारे में कोनो अपडेट ना डल कि आखिर गाना प्रियांशु सिंह के आई, पवन सिंह के आई कि ना आई। प्रियांशु सिंह तार लोग के पता हुई कि पवन सिंह के म्यूजिक डायरेक्टर हुआ ना, हमेशा पवन सिंह खातिर अच्छा मैटर अच्छा बोल अच्छा म्यूजिक करके देले आ जौना के अपडेट देते रहे कि हई गाना भैया के अब आवे वाला बा, हई गाना आवे वाला बा, हई गाना आवे वाला बा। आ का जाने का दिक्कत हमरा तो ये बुझाता है पवन सिंह में प्रियांशु सिंह में खटक गइल बा। कुछ खटकला के मतलब ई बा कि ना कोनो प्रोग्राम में जाता रहे, ना कोनो अपडेट डालत रहे। प्रियांशु सिंह शांत बैठल बड़े एकदम, जगह गंगा यमुना के पानी शांत हो गइल बा कुंभ के मेला लागला के वजह से, वही प्रियांशु सिंह भी शांत हो गइल बड़े। एक और बात हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के गाना एको ना आइल। खेसारी लाल यादव लगातार 6 गो से 7 गो गाना होली के रिलीज कर दिले, बाजे या ना बाजे अलग बात बा। हम कहतनी जे पवन सिंह एंगा करी है तो फैंस केंगा उम्मीद रखी है जे पवन सिंह के होली गीत आई कि ना आई का एंगा अगर करी है तो केंगा उम्मीद करी। मान के चलो जो अगला साल होली के ना आई सौ ना आई तो हमनी के उम्मीद ही है न करम से अब कोनो फेस्टिवल में पवन सिंह के इंतजार कइल ठीक नहीं है। पवन सिंह के गाना अब ना आई, पवन सिंह गाना गई है कि ना गई है कोनो ई नहीं है। एक और बात हम करी कि पवन सिंह के मैनेजमेंट हमरा तो बुझाता नहीं कि पवन सिंह के केहू मैनेजर बा भाई। पवन सिंह के कब छापरा प्रोग्राम रहुए केहू के पत्ते न रहुए, एक बाइक पता चलो छापरा प्रोग्राम बाज आ भाई एक यह मैनेजमेंट पहले पवन सिंह के कितना रेस में चलत ला। जेगा पवन सिंह 2020-21 में जेगा बैठ गए रहे, जेगा सुत गए रहे, वही फिर से पवन सिंह सुत गए बड़े। पवन सिंह एकदम शांत हो गए बड़े। लागता कि पावर स्टार पवन सिंह गीत गावहु कनेगा चुनाव के रिलेटेड लेके ना ऐसा कोई बात नहीं है। पवन सिंह के 4 गो गाना होली के आवे वाला रहल, का जाने उ गाना देखिए। और बात हम बता दी कि तार लोग के हमरा डेट पता बा, हमरा डेट मालूम बा, लेकिन हम नहीं बता सकते ऐसे जो झूठा साबित हो जाए भाई। हम बतैल नहीं जो 15 तारीख से 20 तारीख ले रिलीज हुई, एको गो रिलीज ना भइल, अभी तक ले रिलीज ना भइल, तो हम केगा डेट बता दी। हम डेट बताई ना रिलीज होकर तो फिर झूठा साबित हो जाए। तो ऐसे तू लो अपन राय कमेंट बॉक्स में जरूर दिया लो। जब पवन सिंह के कौना टाइप के गाना तू लो सुने के चाहता लो, होली सुने के चाहता लो कि नहीं कलो चाहत, अभी तक ले गाना ना आयल होली के का जाना अइबो करी कि ना आई एक कोनो गारंटी नहीं है। बाकी खेसारी लाल यादव के डांस मूवी आज के रिलीज भइल बा, काल ओकर रिव्यू वीडियो हमनी के बनाएम सन। काहे कि हॉल में पूरा बम्फर भीड़ चलता, ओकरा बारे में बताएम सो जे हकीकत भीड़ है कि फेक के भीड़ है। बाकी मिलता है अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।